माँ, ए माँ। हाँ। किस बार सुत्ती है तू? के बात बेटी, दाऊ सुत्ती हूँ तो। एक बार खड़ी होके देख, नींदां में बोलण लाग रही। के हो गया? देखिए एक बार। के देखूं? अंदर ना सोया करे। हाँ। सिराणा तो सो जा रे। अच्छी बात करे है। अरे सिर ना हवा लग गई थी और भीतर बिजली कोनी। पंखा बंद हो रहा है। तुम तो बाळकां आली बात आओ माँ। और बाळकां आली तो कड़ा हो, बाळक तो दादे बणन हो रहे हैं। दादे? और तो ज्ञान देण लाग रही मन्ने। तो सही है, ज्ञान देण लाग रही हूँ। हाँ। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, कर दे मेरी तैयारी, कई दिन हो गए मन्ने, मैं भी जाऊंगी। ए बेटी, सच्ची कहा करदे बुढ़ले भाई, आगे ऐसा टेम आओगा, बाळकां काण कायदा रहे कोनी। हाँ बेटा, म्हारे वर्गी तो बटेऊ लेण आਉਂदा ना, तो भीतर लुक जाया करदी, तू न्यू कह मेरी तैयारी कर दे, मैं जाऊंगी, कई दिन हो गए। ए माँ, तन्ने बेरा तो है, उड़े काम करने कोई कोनी, दुखी हो रहे होंगे वे। तो बटेऊ आपे ना आ जाएगा लेण ने। ए बटेऊ तेरा फोन करया था, वो आण लाग रहा है। तन्ने करया है? मन्ने भी करया था, उसका भी आया था। कल तो उसका आया था, आज मन्ने कर दिया। नाश तो हो लिया भाई। नाश क्यों हो लिया? न्यू क्यूकर बोल रहा है तू, नाश हो लिया? हाय, तो किमे काण कायदा भी होया करे, फोन आवा, मेरे धोरै आवा रे, भाई माँ मैं लेण आऊं सूं। आपे बतला लियो सो। क्यों? ये मन्ने न्यू बता तू। हाँ। इब जाओ तो कि अपना घर है, ब्याह शादी अपना घर खाली कर रखी है या? इब मन्ने तम कितने एक दिन छोड़ दोगे? बेटी, वा बात तो माननी। एक बात बता माँ, भाभी जावे जी भाई लेण कोन जाए इसने? हाँ, लेण जा। फिर तू पागल हो ली, तेरा दिमाग चाल लिया। मैं तो पागल उसे दिन होगी, तू जामी थी उस दिन। ए, देख ले भाभी। करे, बेटी जावे ना तो माँ ने दुख होया करे। अर माँ न्यू सोचा दो चार दिन और मेरे धोरै रह जा। तेरी माँ ने दुख कोनी होया? दुख तो होया सै, पर मन्ने या माँ कोई गल है। ए, किस तै बात करे है तू? तेरा मतलब समझ गई मैं, के कहना चाहो तू। इसके पांच चार सूट ल्या दे बढ़िया बढ़िया। पांच चार में कोनी मानू, कद राजी हो रही हो? के बात है? क्यों, पिछली बार दो तीन सूटां में बुला दी थी मैं। हाय, बुलाण ने के बुला दी वाने, न्यू बता तू, दो तीन सूट के कहे थे, वो न्यू बतावा। यो 5000 का ल्याई सूं, यो 4 का ल्याई सूं, घर की तली काढण हो रही है। तो इब की बार 3-3 हजार के दुआ दिए, 10-12 सूट दुआ दिए, पांच छह सूट दे, कितनी तेज बने बुड्ढी। कोई बात ना ननद, तेरा जी करे ना उतने लेके आइए तू। एक तो बोलना सीख, तेरी माँ सूं। हाँ माता श्री, मैं न्यू कहूँ थी, मन्ने 10-12 सूट दुआ दिए। बुड्ढी, ए क्यों न्याल हो रही सै? माँ, क्यों बुरा मान्या करो तू, तन्ने लाडां में कहवे सै सारी बात। ए माँ, एक ही तो छोरी हूँ मैं तेरे, और तू न्यू करण लाग जा है, तेरे गेल मजाक ना करूंगी तो किस गेल करूंगी? तो इसका मतलब एक का छोरी है, सर पर बैठेगी मेरे मंडासा मार के, हैं? और जब मेरी सासू और तो मेरी सासू गेल न्यू मजाक करूं, सासू भी कोन दी राम ने। सासू कोन दी जी, तने बोलना सुर कोनी। हाँ, बात तो यही सै। माँ की बात का बुरा ना मानिए, माँ न्यू ही कही जाओगी। अरे भाभी, तू तो ये भाई है, मैं सदाई न्यू रही हूँ, मन्ने बेरा है माँ का। माँ का इब न्यू हो रही है, अगली छोरी तड़के जाओ। ये मेरे न्यू जी में है, थारे दोनों आप पीछे लेने की जी में है, और किमी बात कोनी। तेरा भी जी करता हुआ सूट लेना। ये माँ, तू समझता गई है, कहूँ कितना आगे। वो खाट पर सिराणे तले चाबी धरी है अलमारी की, और ले जा 5-4 हजार रुपये, जाओ। के कही माँ? 5-4 हजार? 5-4 हजार में ना मानू, कम से कम 15-20 हजार रुपये दे, जब जाके सूट आओगे मेरे। प्रीति, जो माँ देवे ना, वो ले ले तू। क्या ना ले ले धिया, इसने तो जिद्दी लानी मेरे गैल, इसने संदक नहीं बेरा। 3000 रुपये मिले, दो पिलसण इकट्ठी कर रखी सै, 1000-1200 मन्ने भी चाहिए बेटी। तो क्यों फोन करया करे? मतना बुलाया कर मन्ने, ए बेटी आ जा, ए बेटी आ जा, जब तू न्यू तेरा कालजा पटे रहे है। प्रीति, चल खड़ी हो ले, आजा। ना जिद्दी लाया कर तू भी घणी, आजा। चल, मेरा बैग भी पैक कराना है। कसूती मुंह ठड्डी छोरी है, झाड़ सै किस्म का, आउंदी पाड़े, जांदी पाड़े। अमित। हाँ बाबू। हाँ बेटा, तू कद स्याणा होगा? क्या हो गया बाबू? तन्ने तेरी ससुराल फोन करया था ना, वो बहू धोरै का जी? हाँ, करया था, माँ लेण आऊंगा। फिर क्यों? न्यू बता, कोई तैयारी श्यारी भी होंदी होगी। छोरी छापरिया कितना झंझट हो, तन्ने बेरा इस बात का? बाबू, उन्हें 10 दिन हो गए जाए हैं, इब लग उन्हें तैयारी ही नहीं करी होगी। अर आड़ै दुखी हो रहे बिना रोटियां के। बाबू, इसने कोनी आंदी शर्म है, इसका तो ससुराड़ी के चा चढ़ रहे है, मीठा खाना चाहो ये उड़ै का, और भाभी की याद आवे इसने। तेरे थप्पड़ मारूंगा रे, कड़ा फालतू बोल रहा है। अच्छा, इसका तो थप्पड़ मारेगा और तेरे को मारनी ऐसा है कोनी, है? तन्ने तो क्या डर वैसा है कोनी। ओ बाबा, तू न्यू बता, भाई इतने दिन हो गए घरां गई नहीं, न्यू बता, आपे रोटी पुंदे रहो, पहले की तो थी न्यारी बात, हैं? इब वाए बात सै, ब्याह बाणा हो गया, इब तो बहू अपना ससुराल में बढ़िया लागेगी पीहर में? वा बात तेरी अच्छी है बेटा, अक बहू सासर में अच्छी लाग्या करे। फिर न्यू बता, पहले रोटी पोए खाया करदे ने, इब वा बालक सै, बे माँ धोरै तो 2-4 दिन, 10 दिन के बोल ले, बतला ले, के बिगड़ा अपना? ले, बात तो ठीक सै बाबू। तो फिर? उल्टे काम कोनी करया करे। फिर मन्ने देख लो बापू, ये सवेरे उठदे यू उठ जावे कॉलेज में। फिर? हैं? नू ना तो मैं काम पर जाऊं। पहले की तो थी अपनी मजबूरी, वा तो एक अलग बात होगी। इब जब सारे काम ठीक हो गए, इब तो उसने बल्कि खुद आ जाना चाहिए था, मन्ने तो फोन करने की जरूरत ही नहीं पड़नी चाहिए थी। कोई बात कोनी, मैं समझूं हूँ, आपे आ जाएगी। हाँ, तू, तेरी पढ़ाई किसी चल रही है? ठीक चल रही है बाबू। पढ़्या कर ध्यान तै, है ना? हाँ। देख, ये भाई पायां पै खड़्या है, तू भी खड़्या हो जाएगा। ये ले दोनों बालक, तम पायां पै खड़े हो जाओगे। मेरी तो मौज ए मौज, मन्ने कोई टेंशन है कोनी, है? ब्याह होया पाछे किमे घणे मजे लेण लग गया बाबू मेरे। किमे कोनी मजे लेंदा। मजे तो तू लेवे भाई। अर तू बोलदे नी, शर्म आया कर, तेरे तै बड्डा सै, किमे भी कह दे तू। अच्छा, मैं न्यू कहूं था, ड्यूटी पे जा, घरां ए सै? ना बाबू, पहले ड्यूटी पे जाऊंगा और फिर नूने के नूने उसने ले आऊंगा आंदे होणे। अच्छा, तू जागा ल्याण खातर? हाँ, जाऊंगा बाबू। चलो ठीक है, ले कोई बात। फोन भी कर रख्या है, नू तो उसका भी आया था, मैंने कल करया था। आज उसका आ गया था, नू बोली आ जियो माँ, ठीक सै। कोई बात नहीं, ले लिए, ये नई नई है, बालक सै, एकली आंदी सुथरी भी कोनी लागे ना। एक तो तू गेल जा, ल्याण जागा, है ना? अरे न्यू करिए रे, कॉलेज में जांदे होणे राह में तन्ने वो मिल जाएगा सतीश, और उसके 50 एक हजार रुपये देने थे। बाबू दे दियो आप, यो उसने दे देगा, किमे रह रही थी उसकी ओल सोल सी। ओल सोल? अरे उसने उधारे दे के अपना मांगे है? ना बाबू, 30 एक तो अपना मांगा था। अर किमे उसके डांट सी लग रही थी, बोला 20 एक की और शायद दिए। मखा चल भाई, किमे नहीं तो मेरा काम आया टेम पे, मखा किमे नहीं हम भी दे देंगे। वा बात तो ठीक सै, ले भाई, न्यू कह आपस में हाथ ना धोया करे है, और रल मिल के गाड़ी चाले, न्यू चाले भी कोन्या। फिर तू ले जाए पीसे? ले जाऊंगा बाबू। देख लिए, कदे राह में गेर दे, फिर न्यू कदे पड़ गए मेरे पीसे, मामला हो। बड़ा हो गया बाबू मैं। ओ, तो राह में कट गया, बड़ा हो गया। और के बापू सारे बर्गर हम खत्म करेगा, 20 का खा लेगा, 30 का खा लेगा। बर्गर तो कोई नहीं खाए, जा पाट जाएगा ससुरा इतने में तो। चल ठीक है बाबू, फिर हाँ, ठीक सै। मैं, बाहर हो गया। ठीक सै। ठीक है भाई। ठीक। तो गिज्जा है, तो आज पीसे लेके जाइए मेरे पे। ठीक। गेले हो लिया। और जी, कारोबार सही चल रहा है? हाँ, कारोबार तो ठीक चल रहा है जी। अच्छा। बस न्यू है, मैं काम पे सवेरे भी गई हूँ। वो छोटना कॉलेज में पढ़ा है। अच्छा, अच्छा। बाबू खेत में बिक जा करता है, ये तो फिर हमने कह कुहा के छुटवाया दी, मखा रहण दे बाबू, मखा बतेरे साल हो गए कमांदा ने। हाँ, ठीक है। इब तो घरां बैठ जा, आराम कर ले, फिर टिकता तो कोनी बाबू मेरा। फिर नू है, अक वाए बात है, कोनी, नू सोचा भाई खुदे संभाल ले। चलो, बढ़िया है जी। अपना बताओ। बस चल रहा है जी सही। तुम्हें ब्याह वाणा में घणा खर्चा तो ना क्या? ना, ना, बस ठीक है, सही हो गया सब, सही निमट गया। अच्छा, मैं न्यू कहूँ था रिश्तेदारी पे चलां, वार होगी, सांझ ताईं घर पहुंचना है, बाबू बाट देखता होगा। हाँ, चलो। एक बार। माँ री। हाँ। आइयो, यो बटेऊ लेट हुआ, फिर जाण की कहवै। आई रे। चलो, ये तावड़ करो ही। चल। बाकी आज रुक जो है जी, अमित जी ठीक था। ना, एक तो तड़के सवेरे ड्यूटी पे जाना है, हैं? अच्छा। और नूने तो विक्रांत के भी दो तीन बार फोन आ लिए। अच्छा। बोला, "कुआं सी चाला, कुआं सी चाला?" और फिर वाही बात फिर, अक मखा बाबू कल्ला है। बाबू कल्ला तो के हो गया, इतने साल हो गए, बोहड़ के ब्याह ली उसती है। है मेरा रिश्तेदार, किसी बात करे तो भी। मजाक कर रहा हूँ जी मैं तो। कह दे तोड़े। बस, बस, आगी माँ, आगी। आगे देख। ले बेटा। इनकी तो किमें जरूरत थी माँ जी। ले, मैं तो दे दो फिर। ये मत, ये तू एक नहीं क्यों आगी, लिया छोरी ने। मारो से। चल, ठीक सै फिर। चल रिश्तेदार। मारियो चक्कर आप भी। बाकी रुक जो है, ठीक था जी। कोई नहीं, फिर मारांगे गेड़ा। आप भी मार लियो। हाँ, हाँ, जरूर। ठीक है। ए, आ जाओ, ए। ले, फिर तो न्यू कही मेरी माँ ने कोनी करी। राजी? राजी। चल तो। राजी हुई है। ले चल, चढ़ाए आऊंगी मैं भी छेती। ध्यान रखिए। क्या कहा? तेरा। ना, पिलसण कट्ठी करण का। इस पाणी ने बहुत दुखी कर दिए। हफ्ते घर ने गई थी। अरे, के करण लाग रही? दिखदी कोनी, पाणी भरण लाग रही हूँ। हफ्ते घर ने गई थी, घर में एक बूंद भी कोनी पाणी की। पाणी तो पाणी छोड़ा कोनी आगे। हाँ, ही छोड़ा कोनी। अरे मैं आगे किस तरह छोड़ दिया पाणी? ने बेरा पाट गया, मैं घर ना आगी है ना? ना, ठीक करी है उनने, लाग रहे थे, 2 दिन हो गए उनने। न्यू कहूँ था भाभी, मेरे कपड़े का प्रेस कर दी। तेरे कपड़े का प्रेस? और? दिखाई हाथ। ले। इन हाथों से प्रेस हो सके है, मैं तेरी प्रेस क्यों करूंगी? तो भाभी ला, तेरे भी दे दे, उनकी भी कर दूंगा मैं तो। खुद आले कपड़ां का धोंदी कोनी प्रेस, मेरे आले कपड़ां करेगा। कर दूंगा भाभी, कोई बात कोनी। तू एक काम कर, तू तेरे कपड़ां कर ले, मेरे आले तो रहने दे, आपे कर लूंगी मैं। दे राखे मेरे राम ने दो दो हाथ। तो मेरा का भी कर दे फिर। बस बस, जबान कम लड़ा ले, दिखे हैं तेरे लक्षण। भाभी, एक बात तो सै, तू तो घणी स्याणी है। स्याणी क्यों हूँ? स्याणी तो सै भाभी। एक बात कहूँ भाभी, मेरा ब्याह करवा दे ना तैं। ओहो, सांचली बात तो ये भाई है लिकड़ के ना। बात के भाभी, थारे गाम में होगी कोई, देख दे मेरे खातर भी, तन्ने भी काम का सुख हो जाएगा। न्यू कर, जाकन कपड़ां का प्रेस कर ले, दिखा ना रास्ता। ठीक। बोले भीतर ने, करा दो इनका ब्याह। न्यू उदास किस तरह बैठे हो? उदास के, तन्ने बेरा ही है। मेरी बात सुनो, टेंशन छोड़ो इस बात की, ठीक है? अर धी बेटी किसे के घरां ना रही है कदे। अर काम कर लो, न्यू बेरा है आपका सारा घर चाले म्हारा। सही कहवै बात है, लेकिन फिर वो है मन में, इतने साल गेल रही, खेली कूदी। फिर वा तो एक ना एक दिन सबने जाणा हो। देख, मैं भी मेरा घर छोड़ के आ रही हूँ, आ रही हूँ ना। सही कहवै। उस सबने जाणा हो, उसकी चिंता में ना बताओ, मैंने कह देना बेटा, दो दिन पाछे फिर आ जाएगी वो अपणे धोरै उल्टी। जब आपका मन उठेगा ना, आप उन्हें जाके फेट आइयो, दो दिन पाछे फिर बुला लेंगे। सही कहवै। तो उदास बैठे काम ना चले, अपना घर चलाणा सै आपने, क्योंकि बाबू तो अपना सिर के ऊपर है कोनी। आप उदास दिखोगे, माँ भी फिर उदास हो जाएगी, ले। ठीक कहवै तो। है ना? तो थोड़ी समझदारी आप भी दिखा लिया करो। ठीक है। ठीक सै, इब मैं जाऊँ अर कर लो काम जो सा है, मैं भी करता हूँ। ठीक है। घर का रह रहा काम। उरे बांगे बड़े मुंह बनाई जाइए, उरे ते ईंट मत ठुवाइए, के भुंडा हाल हो रहा घर का। अरे हाल तो मन्ने भी बेरा है, फिर के करूँ, मिस्त्री टेम तै आके तो कोन देंदे। मिस्त्री टेम तै कोनी आंदे, रपी देगा जब आओगे। रे स्याणी, पीसे तो पहले दे रखे हैं, अर बल्कि बाबू नाट्या था, फेर बेटी चोखे आंदे तो कोनी, कितने फोन कर लिए, उठांदे भी कोनी। हैं, अर कदे ठा ले, तो फिर न्यू कह आज म्हारा न्यू है, अर किमे भी, यो राम बारिश सी कर रहा था इस चक्कर में, नहीं तो अड़ै टैल लुआणी थी आपां ने। टैल मिस्त्री भी टोए, अर तेरे बरगे टो लिए। क्यों, मेरे में के कमी लागी तन्ने? के कमी कोनी, न्यू पूछे। जब एक काम करेंगे, जब तू उनके धोरै खड़ा कोनी होवे, और जब एकला होगा ना, जब उरे कोई भी ना होगा, जब आ खड़ा होगा, के मतलब बना तेरा उरे खड़ा होने का है फिर? ए स्याणी, तो इब न्यू बता, ए मैं बाहर जाऊंगा, बाहर का काम देखूंगा, क आड़ै का देखूंगा, और घरां तो के खातर है, तू देख लिया कर। अच्छा। बाबू रे। अच्छा, मेरे घर के न्यू भेज राखी हूँ, है ना, जो दिहाड़ी मजदूरी करे उन्हें देखूंगी। ना ना, इतना लो स्टैंडर्ड कोनी म्हारा। ना, एड़े तू एड़े सोना के बाले बनाओगी और के करेगी? सोने के बाले, वो तो तम बनवाओगे मेरे। के बात, ताता दूध पी के आई है के? के ताता दूध? के जदे ताती ताती ही लागी कि मैं? अच्छा, ताती ताती, काम के ताती लागण लाग जाऊं, बस तेरे गैल मीठी मीठी बात करी जाऊं, है ना? और तू नहीं करेगी तो और कौन करेगा? रहण दे, कम बोल ले। और कर दे, उन मिस्त्री धोरै फोन आ जाएंगे। फोन तो कर दूंगा मैं, अर न्यू कहूं था, डार्लिंग, घणे दिन खातर घरां ना जाया कर, ठीक सही बैठ रहे, अर म्हारा जी भी कोन लगदा। कम बोल ले। कम के बोल लियो? बेशरम। बेशरम के था? बस तन्ने कहूं मैं तो, कि मन्ने कौन सी पड़ोसणा ने कहूं। सांचली बात तो या सै, तेरे पर रोटी ना पुवै, तेरे पर रोटी ना खाई जा। ले फिर वा भी के झूठ सै? सच या है ना? फिर वा भी के झूठ सै, कहण लाग रहा रे। अर तू धोरै बैठ के खावे तो उस बरगा स्वाद दे कोनी। ठीक सै, कर दे ठेकेदार फोन। फोन तो कर दूंगा। कह दे, अगर काम ना करवाना तो रपिये गेर दे म्हारे, और किसे मिस्त्री ने बुला लेंगे। थारे गाम तै बुला लेगी के? देख, तू तो निरा पागल हो रहा है, गेल मना करेगा। और आजकल टोए भी कोनी पांदे। तू हो ले आगा कने, हो ले, मैं कर दूंगी उस ठेकेदार धोरै फोन। कर दिया, चा की घूंट बना ले एक आधी। तू ये सारा दिन बाजे जावे है। बाजे घणी है, काम थोड़ा करे है। सोच लिए, मेरे घरां फिर चल जाऊंगी उल्टी। ना ना, घरां की तो ना बात करिए बे। झंड बना है। अमित है? हाँ बाबू। के बात, किसा रोला कर रहे हो घर में? रोला तो कोनी कर रहे बाबू, या थारी बोड़िया न्यू कहवे है, ताकि ये पाट रहा है नी, बोले इसमें फर्श फर्श टाइल टूल लुआ लेंदे किमे। तो बे ठीक है, बोड़िया गलत थोड़ा ए कह है। हाँ भाई, तो उदन तन्ने बोल्या बाबू मिस्त्री ने मैं आप बुला लूंगा। अरे यो ना तो मिस्त्री आए, अर ना यो काम होया, भुंडा कोन लगता भाई? न्यू बता बाबू, मन्ने के बेरा कोनी, बेरा तो मन्ने भी है, फिर भी के बताऊं, मिस्त्री पहले तो न्यू बोले ना लगातार काम करांगे, सुथरा काम करके देंगे, और बीच में वो रामफल बीच में था, हैं, इब के बताऊं, पीसे लेके चले गए तो। रामफल का तो काम ए यो है, अक आडे खूंटे गाडणे और अगले का नाश हो ले, जब बीच में टल जाएगा। अरे एक बात और बाबू। के? मन्ने तो कई मिस्त्रियां तै बात कर ली, सीधे साफ नाट जाए, our new कह दे भाई दूसरे का काम छेड़े ओड़ा में हम कोन लागां। इस बात में कोई शक कोनी, कोई भी मिस्त्री अधूरा काम में लागे कोनी। अर ये मिस्त्री तने इसे पकड़ लिए बेटा, जो सारी उम्र भी काम पूरा कर जा, तो मैं तेरी टांग धोरै लिकड़ जाऊंगा। तम सलाह तो ल्यो कोनी, आप चौधरी बन जाओ। बाबू ने के बेरा, बाबू तो अनपढ़ आदमी सै, हम पढ़े लिखे सां। अरे पढ़े लिखे तो सो, तमने दुनियादारी का ज्ञान कोनी, अक कौन किसा सै। बाबू देख, रोला करे तो के बना है, तू नू बता। रोला भी नहीं करूं, मेरे घर तै रपिये गए अर काम म्हारा पड़्या है, कहूं तो भूंडा लागण लाग जा तमने। फिर नू बता दे बाबू, सॉल्यूशन के है इसका? सॉल्यूशन यो है, और रामफल ने पकड़ूंगा जाके ना मैं। अक तन्ने छोरा बड़ होके रपिये दुआ दिए, कह दो मिस्त्री ने भेजा ना म्हारे रपिये दे, और तू बीच में बोलिए ना, कदे न्यू कह दे बाबू क्या हुआ? वो साला छोरा आ जाएगा बीच में खामखा ही, नहीं तो मैं बता दूंगा खामखा। उसका छोरा ने भी देख लेंगे और उसने भी देख लेंगे, इसे चूड़ी कोनी पहर रहे, ठीक सै? बकवास करे हैं, आड़े लेके रपिये छोरा पर, आड़े को हराम के रपिये आवे हैं, खून पसीने की कमाई सै या। उनने तो वाए बात, अब दारू पीनी डेली शाम ने, लोगां पे पीसे लेगा। मन्ने नू के बेरा था कि मिस्त्री भी खराब लिकड़ेंगे। कोई बात कोनी, गैसड़ा तोड़ा कोनी आए हैं ना, वो तो हराम की गए, हलाल की पीनी भूल जाएंगे। कोई नहीं, ठीक फिर सै। आप कर लियो बात। कर राखी मैंने बात। और विक्रांत कोनी आया के लग? विक्रांत का बेरा बटा है, वो मेरे ख्याल में पानी पीण गया हो मास्या ने। कह दो थानू ले बाबू जोहड़ कानी जा के आऊं। और वो के नाम सै, तू एक काम करिए। वो आओगा दरिया पानी खातर। अच्छा। उसकी हाँ ना भर लिए, और मैं छोरा तै बात करूंगा, मैं कर रहा कि छोरा मेरे तै बाहर को सै। ठीक सै? ठीक सै। हाँ, कदे हाँ, कदे हाँ भर के बैठ जा। तो किमे घाल घाला तो है कोनी इंजन में, जहाँ सारा खाली करके जांदे रहे हैं। खाली करके पहले हमने घाल रहा, वो भी फूक दिया। और धोरै तो टोपा गेरे कोनी, बोले म्हारा तो तेल भी बळ गया, पानी भी कोनी लाग्या, इंजन भी म्हारा खराब बता दिया। और लेण देण में कुछ है नहीं। किमे आया किसे सुसरे नंगड़ा है, जे किमे हो तो आपन कर ले। ठीक। बाबू, यो काम करके आ एक बार। ठीक सै, आ जा तू, मैं कर लूंगा आप। ठीक है बाबू। बाबू। हाँ भाई। जिस तरह ये घर चलाण लाग रही, नू घर तो ना चाले। के मतलब भाई? के मतलब के? मिस्त्री ने 8-9 महीने हो गए और काम करके ना दे रहे। इसा सै कोनी के पूरा महल तैयार करवाना है, वो आंगन था वो ही तैयार कराना था, वो ही तैयार करा कोनी इतनी। भाई मिस्त्री वाली बात तो न्यू है कि यो टिंगर किसे काम का कोनी ना, पहले रुपये दे के बैठ गया, पहले रुपये दे पाछे वो कदे भी ना आवे। और मैं किमे कहूंगा तो यो न्यू कहेगा, "बाबू तने क्यों कही?" मन्ने तो अब तो पहले ही कही थी या बात, लेकिन तम भी ना मानो ना। छोरा जो करेगा ठीक करेगा, छोरा जो करेगा सही करेगा, कर लिया छोरे ने। भाई छोरा ने तो तू भी कह सके, तेरा धणी सै। मैं तो घणी कहूँ हूँ, लेकिन वो खुद ए न्यू कह दे है कि बाबू ही किमे ना कहंदा तो तू क्यों कह है? बढ़िया है, एक 71 का और एक 72 का, दोनों थोक बराबर की। बाबू का नाम ले दे बेटा, बेटा नाम ले दे बब्बू, और चाल गया काम ले। बाबू, बुरा मान चाहे भला मान, जे न्यू इसके लक्षण रह गए ना, घर ना बसे इसका। ना भाई, मन्ने बात करी इसतै, और रामफल ने कहूंगा, कह दो म्हारे पीसे दे, कह मिस्त्री ने भेज दे। ठीक सै, न्यू बात कोन छोड़ूं मैं। तो ये मिस्त्री क्यों होंगे बाबू? उनके तो अच्छे अच्छे रुपये गोज में गल गए। भाई, इन बातां ने तो छोड़ दो। फिर मैं न्यू कहूं था, तेरी माँ के ज्ञान है, वो सारे ठीक ठाक थारे घर तै आई तू? ठीक सै बाबू, मेरी माँ भी। बेरा ना भाई, मेरी तो बात होई थी कई दिन हो गए, जब न्यू कह दी, बोल्या, "चौधरी साहब, हूँ तो ठीक ठाक सूं, मैं गोड्या में थोड़ा दर्द सा रहा है।" 2 महीने पहले बात हुई थी बाबू, इब तो कति ओके हो रही है, सही दवाई पानी लेवे इब तो। दवाई ले सके वा? और के? देसी दवाई ले, अंग्रेजी? देसी। कितना? के बेरा कौन सा गाम बतावे थी, याद कोन मेरे तो। अब मेरे भी गोड्या में। रहण दे बाबू, रहण दे, कम झूठ बोले, सब दिन हांडी जा जो तेरे गोडे दर्द ना होए। ए हांडूं न्यू ए सूं अक ठीक ठाक रह जांगा, मन्ने के न्यू बेरा सै, अक भाई हांडना तो ऐसे चल टाल कर दूंगा, मैं तो बैठे के पड़्या रहूंगा भाई, और के। तेरे गेल तो वा बढ़ रही है, तू किसे की सुन ले ना, वा बात कह दे है। भाई बुढ़ापा में बहम भी हो जाए कई बार, तेरी बात ठीक सै बेटा। हो रहा है बाबू बहम, ठीक सै। कर ले अपना काम, जा। हाँ भाई, ले काम कर ले। बेटा, तू किमे रोटी टुका कर लिया के? रोटी टुका करूंगी बे, टेम हो गया, तुमने सारा जब भी भूख लाग जा है। पेट सै कुआ। बेटा, पेट कोई बात नहीं हो, बुढ़ापे में खाना और सोना यो एक काम, और के सै। बना ले रोटी, और वो कढ़ी बना दिए बेटा, कढ़ी खावां आज तो। लो कासरी गेर लिए। बना दे इन खातर कढ़ी, इन्हें खुआऊं तो की पलोथणे। तीनों बाबू बेटे एक से हैं, कोई सा भी घाट कोनी। अरे अमन। हाँ माँ। तेरी तनख्वाह बध गई, बता, कै रुपये बधे हैं? पहले 40 थी, 45 हो गई। अच्छा, 5000 बध गए। हाँ। ठीक सै बेटा, न्यू कहूं थी किमे दो आने बचा के रखा करे। बचा के के करना माँ, बेबे तो ब्याह ही दी अपन ने। अच्छा, वो ही काम था बस। और इब टेंशन तो रही नहीं किमे। ये टेंशन मेरे हो जाएगी आगे। क्यां तै? तड़के मेरा पोता हो जाए, अर वा के राखी मांगण लाग जाए, और टूमा तै कौन सारेगी? सही कहो बात तो। हाँ, ये डाल के न्यू कह दी, मन्ने गाड़ी लिया के दे। अरे तेरे तो दो आने ना होगे तो कड़ देगा बेटा? या बात तो सही कहो आप। फिर? ठीक है माँ। हाँ। इतनी भड़क लेण लाग रहे, मन्ने नू बता दे, क्या खातर लेवे? बेटी, मैं न्यू ल्यूं हूँ, इज्जत उड़े भी बनी रहे अर अपने घर की बनी रहे। तम तो बालक सो मेरे आगे। मेरी सुन बात, हाँ। ना तो अपनी प्रीति सी, अगर भी वा जमा इसी चीज मांगेगी, वही अपने ब्योंत तै बाहर सै, ठीक सै? वा तो कोनी मांगदी, आपां ने तो करणा पड़ेगा, अपना फर्ज भी देखणा है। वैसे। कर लियो जी, पर मैं नू ना कहती, पर इतनी टेंशन क्यों उठा रही सै? होए करे, माँ ने तो टेंशन होए करे। आगे ही सोच के चालांगे तो दुख कोनी। आप है ना सुधरियो ना। नू नहीं कहते एक बार भी, अक माँ चलो कोई बात ना, सारा काम शांति से हो जाएगा, उनको सुधरना। इसकी तो बात हो रही, जब फजूली बात करेगी सारी। तू अपना काम तै काम रख्या कर। माँ, हैं, बीच में फजूली बात ना करती, मन्ने तम टेंशन लेओ ना, फिर बीपी हाई हो जाएगा आपका। हो जाए तो के बात हुई, मेरा बेटा रहा, गोली लिया होगा, डॉक्टर बुला लेगा। गोली खानी जरूरी है, मतलब, है ना? कोई नहीं माँ, टेंशन ना लो। मैं बताऊं के बेटा, तू है बालक इब्बे, तने ज्ञान कोनी। सुच्ची दवाई, कदे कोई क्याहें का मांगे, सतिये दवाई, बहुत सोहणो है। तो इब्बे खाया सर, या ले, काम कर लिया, नहा ली, धो ली, संगर लिया, ले। 5 रुपये हो तो आठ ने, 10 रुपये हो तो आठ ने। आगे घर बसाओगी ना बेटी, इब्बे तो मैं बैठी हूँ, फिर तन्ने बेरा पटेगा, मैं पीसा क्यूकर बचाया करे, कड़े काम आया करे। आप बैठो, ज्यादा टेंशन ना लेती मैं, पर मैं नू कहूँ, आप टेंशन ना लो, फिर आपको कुछ हो जाए ना तो मन्ने दुख आवे माँ। ना तो ना दुख मान्या कर। हाँ, कोई फिर नहीं। गोली ले जाओ सारे दिन। तम दोनों टेंशन ना लियो, सब सही होगा। हाँ, सही बात है बेटा, नौकरी ला रहा, मैं तो समझाऊं सूं बेटा, और के। तो मैं जाए तो कहूँ माँ। हैं? बताऊं के है, इब तेरे ना शांति ते बैठ के खाण के दिन है, मामला समझाए जा तू, भाई कड़े के काम हो कि ना। और प्रीति की रही बात, प्रीति की अपनी प्रीति सी ना। न्यू तो किसे की प्रीति कोनी होंदी इसी। हाँ, छोरी के वाए बात से कहा करे, बोला के घर चक के ले जाए, हाथ का दिया ले जाए। सही बात है। फिर वाए कहा करे, एक सै, आपने भी इज्जत धरानी पड़ेगी। अगले भी न्यू सोचेंगे, भाई एक भाई हो नौकरी लाग रहा है, के दिया। बहुत डूंगी डूंगी सोचनी पड़े, गृहस्थी न्यू कोनी, घरवासा बड़ा तमाशा, ऊंचा चढ़िए देखो। इसे ना लागते मामा नू कह दे। कोई नहीं, आपे अपना फर्ज तो पूरा करांगे, अपनी तरफ तै कोई कमी नहीं रहनी चाहिए। या तो बात है जी। एक बीमारी तो सै तेरे में है, कहते हैं बहमण सै भाई। हाँ। और कह इसका क्यों किमें सै जक्सी। माँ, बहम क्या कर लिया? बहम हमें दोनों माँ बेटे बैठे ने और कातरा सी अड़ा के बैठी ने। दो घड़ी बतला लिया, बीच में पासरे ला देगी। माँ, मेरा जी कोन लगता है एकली का नू। जी लागण ना बता तेरा के हो रहा है। ठीक सै, मैं तो जाऊँ। जाओ के तू पानी घाल दे, जा रे, नहा ले जा। ठीक है बेटा, और के। बावड़ी है। इनके बेरा क्यूकर घर चाल्या करे, क्यूकर लेना देना करे। आप पै पड़े जी बेरा पट्टा है भाई। ए भाभी, नू क्यूकर बैठी थी बाहर? और किस तरह बैठा करे, नू ही बैठा करे। तो कोई पल्ला पुल्ला, और बाहर बैठी क्या तैं, भीतर बैठ जे। तो पल्ला नू ही तो होया करे, और किस तरह होया करे? सौ ढाल के लोग टपा रहा है, कौन सा ताऊ तू लिकड़ आवे है? तो फिर के बात होगी भिरांदी, इतना क्यों बोलण लाग रहा है? नू कोनी होया करता भाभी, बहू ना पल्ला में रहना चाहिए। तो देख पल्ला कर रही है, और पल्ला भी रहा है, किस तरह ना होया करे, पल्ला नू ना होया करे। ले फिर तारे लिया तने कसर के। हाँ, तो यही चीज तो मैं तेरे बताने लाग रही हूँ, जब पल्ला तारू है ना तो बोले रे कोनी। ये पल्ला करूँ जब जाके तेरी जबान घणी लाग रही है। अरे एक चीज बता। हाँ। तेरे तै कितनी बड़ी हूँ मैं? बड़ी की बात कोनी भाभी। कितनी बड़ी हूँ, नू बता। बड़ी तो सै है। तो कोई ताऊ तो लिकड़ा हुआ है। तो लिकड़या होगा ताऊ। बाबू कित है? मने ना बेरा कित है। नू क्यूकर बोले फिर? सही बोलण लाग रही हूँ। सही की बात। तेरे नू ही ना बेरा पड़े तो किस तरह बात करनी, किस तरह बात ना करनी। कती तमीज भूल गया के? भाभी, तमाशा कोन बनाया करदी गली में। तमाशा तू बनाने लाग रहा है। मैं क्यों बनाने लाग रहा हूँ? मैं उरे बैठी थी, ना कि मैं और करूँ थी। बहू नू कोन बैठे करदी, सुथरे घर आगी। बैठी है, तू नू कर, अपना काम कर जा। इस घर में तो 1% भी ना चलती मेरी, सारे ही सारे मुंह में घाले मने। फिर इस घर में मेरे रहने का ही फायदा की है? एक काम करूं, मैं तो अपना घर आ जाऊं और रहूं ही कोनी। माँ, माँ। प्रीति, तू नू क्यूकर इब? नू क्यूकर के? आ ना सकती के मैं? ना जा, चल चाय पानी पी ले। मैं तो पूछूं माँ, फोन फान भी ना करया। फोन फान के करती मैं? पकड़ पहले तो इस बैग ने। और मेरी बात सुन ले भाभी, मैं फिर ना जाऊं उस घर में। कोई ना, तू चाय पानी पी ले पहले, शांत हो जा, इतनी गुस्सा मत रह, आ जा। बैठ जा अड़े। मन्ने नू बता, क्यों छोह में हो रही है? छोह में ना हूँ तो और के करूँ? तमने घर भी देख्या, ढंग का भी ना देख्या, कती करम फोड़ दिए तमने मेरे। माँ कित जा रही है? शांत हो जा बेटा, माँ बाहर जा रही, तू शांत होके बैठ जा, ठीक है? मन्ने बता इब, बात के हुई है शांति तै। बात के होती भाभी, उस घर में मेरी कती वैल्यू कोनी, कोई किमे समझे ही कोनी मन्ने। के बोलण लाग रही है तू? तेरे सासू नै, नणद नै, दुराणी नै, जिठाणी नै, तीन ही माणस हो घर में तमे, फिर भी तू ये बात लाग रही है करण। किसने के कह दिया, मन्ने बता तो दे, बिना बताए मन्ने के बेरा लागेगा, बता। वे तीन मलंग है ना, उनने कती दुखी कर दी मैं, मैं ना जाऊँ दोबारा उस घर में। ये जब किमे करया भी तो होगा। तेरे तो मन्ने बता तो दी, मेरी कोई वैल्यू ही कोनी, मेरी कोई पूछताछ ही कोनी, किसे ने किमे कह दूं तो गल में घले। अर तन्ने बेरा आज के होया भाभी, मैं बाहर ने खड़ी थी, मिस्त्री आ रहे थे, वे खड़ी होगी अर विक्रांत के बोला, "तू तो लोगां ने देखे है।" बता भाभी, छोटी बात है या? किसे किसे ब्लेम लगाओ मेरे पे। मेरी बात सुन, तू बैग ठा के घर आ गई, उसका मुंह तोड़ जवाब देवे रे। मन्ने मुंह तोड़ जवाब भी दिया था जब भी आई हूँ मैं घर में। तो फिर घरा क्यों आ गई? घरा आए तो कोई सॉल्यूशन ना होता? तो और क्या करती मैं, और कित जाऊं? उनका नासां में डंडा चढ़ा दे। नासां में डंडा चढ़ा दूं? कहना के चाहो भाभी तू? मैं के कहना चाहूँ, तेरे समझ में कोनी आई इब लग? ना भाभी, मेरे तो किमे समझ ना आई। हे पागल छोरी, तेरे कुछ भी नहीं समझ में आई इब लग? ना। कर इत ओड़ कान। आगी समझ में? सही कहा भाभी, तन्ने तो ये बढ़िया इलाज बता दिया, इब सारी समझ आ गई मेरे। अर इसे अच्छा का इसा इलाज होया करे। ओहो, देख के सुथरी शिक्षा दे छोरी का, उजाड़ेगी या तो। अरे मैं बीच में बोल गई तो मेरे ला उजड़ेगा। ना तो छोरी ने कहण जोगी, अर ना बहू ने कहण जोगी। ये तो सावतरी चुपे खांच जा। साची कह है, इब इस गेल नू ही करूंगी, जब बेरा पाटेगा इनने। वो मानण के ना आवे। तन्ने देख राखे ना कितने गंदे आदमी है। अर मन्ने तो बेरा सै। अर मन ने बसा राख्या उनका, कोई ना बसावे। मैं जाए तो तन्ने समझाऊं अपनी करके ने, ठीक सै? मैं चा ल्याऊं बना के तेरे खातर, ठीक सै? मैं तो बैठ गई आड़े, चा तो भूल गई प्याणी। ठीक सै भाभी। भाभी, ये बात कह तो सही है, जब उनका यो इलाज हो जाएगा तो वे तो सांस भी ना काटेंगे, आगा गांडेंगे मेरे। यो ही काम करके देखूं। ठीक। प्रीति। हाँ माँ। के बात बेटी, बटेऊ भी आया के? ना माँ, एकली आई थी। तो न्यू भुंडा मुंह क्यों कर रही है? किमे ना माँ, बैठ जा। बैठ जा? मन्ने सच्ची बता पहले, क्यूकर आई है तू? रूस के तो ना आई है बेटा? किमे कोनी माँ। किमे कोनी माँ? माँ, जिस तरीके तै बसाणा चाहो ना, नू बसा कोनी उनका। अर मेरे पे भी ना रह्या जा नू। के बात बेटा? किसे ने कह दिया किमे? माँ, घर में तीन जणे हैं अर तीनवां ने किमे ना माँ। ए, छोड़ उन बातां ने, बैठ जा बेटी। तू कित जा रही थी माँ? ए, मैं तो उरे जा रही थी घेर में। माँ, सारा दिन क्यों हांड्या करे तू? आए, डांगरां ने संभालूं कोनी? तो भाभी रही, भाभी कर लेगी काम कुम। भाभी कितना कर लेगी? ना माँ, तू ना जाया कर, इब तेरी उम्र नू है कि आराम ते बैठ के खावे, नू थोड़ी कि तू काम करेगी, देखी उम्र। उम्र तो बेटा न्यू ही है, बैठी बैठी पां उड़ जाएंगे, बीमार हो जाएंगी। डांगरां संभाल आऊं हूँ, हांड आऊं थोड़ी देर, पां उड़ गए हो ज्या सै। और वो मैं सवा तीन एज वाला सै, मेरे बिना छानी भी कोनी खा के ना के बोल जाएगी तू। देख कितनी कीड़ी चाले हैं, मत जाया कर घेर में। और तोड़ी ताड़ी गेरी है ना, ज्यांते। और चलो, चा चू बना दी तेरी भाभी, आजा। मैं बना के लाऊं, तू बैठ जा। अब तेरी भाभी क्या करे है तो? भाभी गई थी बनाने। बैठ जा ना माँ, मैं ले आऊं हूँ। तू जा। थारी न्यारी गुरबत सै, ननद भाभी आई। छोरी छुपावै है मेरे ते। बेरा पट गया बेटी, माँ सूं मैं तेरी, कितनी छुपा ले। ले जा इन कासणां ने। खा ली के रोटी? रोटी तो खा ली। नू बता, जब सब्जी में तन्ने नमक गेरण का अनुमान नहीं था, तो तू मन्ने बता दे, जब तन्ने बनानी नहीं थी, तो बता दे। मन्ने अर मेरे बाबू ने बचपन ते साग रोटी करया है। अच्छा, और किमे? किमे घणी बात है तन्ने। अभी के करण लाग रहा है? जमा ए बासण फाटण लाग रही है। बस। रहण दे बुड्ढे, रहण दे तू तो। या तो आग तन्ने लगा राखी है, इसके मुंह में जबान भी ना थी। हद कर दी तन्ने तू जमाई। क्या हद कर दी? क्यों म्हारा वो कर रखा तन्ने? टिकेगी कि नहीं? टिकेगी कि नहीं? इसके मुंह में जबान भी ना, तन्ने जबान लगा दी इसके। मेरा बाबू का आगे फालतू नहीं बोल जाएगी, काट के धर दूंगा। काट ले तू, काटेगा मेरे। अरे तम समझदे कोनी, या चाहवे न्यू है कि इसके ऊपर हाथ ठाओ। इन्हें भी बता दूंगा मैं के चाहवे या। थाने तहसील ऐसे कर दूंगी, तीनों बाबू बेटे कर देगी। जेल में चक्की पीसोगे। हाँ, या इसी काई होगी। घर में काग बोलेंगे, काग, कद राजी हो रहे हो। बढ़िया। तेरा हाथ जोड़ूं। मेरा आगे नौटंकी मत करे। चल उड़े ते, चालता बन। ठीक है, चले जावांगे। बेटा तू उरे रह, तेरा घर सै यो, मेरा कोनी। जब औकात ना थी ब्याह करण की, तो जरूरी थी? औकात पे नहीं जाओगी। अरे जान दू, तेरे बताऊं के पे? बड़े बोल बोलण लगी, उदन के कौन संभाल ले, हाँ। संभाल ले। संभालने मैंने के कर दिया? विक्रम। के कर दिया मैंने? बढ़िया। के कोनी करया तने? तेरा आगे हाथ जोड़ना। तमाशा बना के तो रखे हमारा। गांव में डोंडी पिटवा दी ना, घर का नाश कर दिया। चुप रह, घणी ना बोले इब। मैं बाबू की शर्म कर रहा, तू जमा ऊपर होंदी आण लग रही है। वो है करे लुगाई की जात का छोटू। अमित, चुप हो जाओ। तमने बेरा भी है, या चाहवे न्यू है अक हम ऊंचे बोलां, तमाशा बना म्हारा। लोगां में जो इज्जत चाहवे खिंडदी हांडे। इज्जत की तरी पूरे गांव में बेइज्जती हो रही, पूरे गांव में। हाँ। कोई ना जाने तुमने। बस रे। हाँ बेटी, हाँ, म्हारी कोई इज्जत कोनी, तेरी तो है ना, तू तो बढ़िया है ना। बस, हमने सब्र है। मेरे गेल माथा तो मार लो कम, और तीनों बाबू बेटे गोली हो लो तो चलो। चालते बनो। तू रह ले। देख ले बाबू। नाश करवा दिया तुम। इन्हें खुआऊं तो की सब्जी, ऐसी खुआऊंगी राजी होके। नमक घणा गेर दिया, खुद गेर लो अपना नमक, बना लो सब्जी, नौकर ला रही थारी उड़े। बनेगी उरे, बनाऊंगी बना हलवाई। हेलो। हेलो। नमन? ना, नमन की माँ बोलूँ हूँ। चौधरी वर्गी आवाज लागी। हाँ चौधरण, राम राम। राम राम, ठीक सो? चौधरण, ठीक तो के हाँ। के बात, आसंग कोनी के? आसंग तो चौधरण, जे डॉक्टर आली होंदी ना, तो न समझ ले दवाई पानी ले लूँ है। तो ऐसा क्या हो गया? चौधरण, प्रीति ने हमारा जीना हराम कर रखा है। जीना हराम कर रखा है? हाँ। के बात, मन्ने बताओ सारी खोल के। बात? हाँ। वा ए बके है। मन्ने तो लंगवाड़ा कह है, न्यू कह तन्ने नाश कराया सब क्याहें का। तू क्याहें जोगा होंदा, तो यो घर बस जाए। चौधरी। चौधरी, वे ब्लेम लावे जो थारे आगे बता भी ना सकूं मैं। बस मैं सारी समझ गई यार, तम फोन धर दो और मैं या आई 5 मिनट में। चौधरी, आ जाओ, यो घर बसदा देखना चाहो तो, ना तो नाश तो हो रहा हमारा। चौधरी, बेटी है ना, घर बसाण खातर ब्याही थी, उजाड़न खातर कोनी ब्याही मैं। बस चौधरी, आ जाओ। प्रीति है, प्रीति, प्रीति है। ए छोरी, क्यां तै पसरी है न्यू? तेरा ससुरा सै, मुंह ढक ले। चौधरण। राम राम बेटा, राम राम। चौधरण। हाँ। ससुरा कड़ै है? मैं तो दुश्मन सूं। देख लो ना, थारे आगे ही बात है। के कैसे? ब्लेम लावे, न्यू कह तू तो लंगवाड़ा है। चौधरण। चौधरी डटो, मैं बूझूं। के बात, के कमी लगी इनमें? किमे कोनी माँ, झूठ बोल रहे हैं तो, इसी तो किमे बात ना है। अर तू थोबड़ा उलाळे खड़ी मेरे आगे रे। तो फिर के बात होगी? माँ जी, सवेरे का इसने एक टिकड़ा नी घाल के दिया है, हम दोनों भाई और बाबू भूखे बाणे पड़े हां। हाँ, ये के कहें ये? माँ झूठ बोले हैं, इन खातर बनाऊं, जब तो न्यू कह नमक कम है, मिर्च कम है, उस्टैंड भावे इनने, किस तरह उस्टैंड पूरे करूं इनके? ये उस्टैंड क्या लग गए हैं, कड़े सीख के आई सै भाषा? उस्टैंड भी होया करे, जिस तरह बालक एक्शनबाजी करा करे कि इसमें नमक कम है, इसमें मीठा कम है, उस तरह ये करे है माँ। तू कोनी करे के मेरे आगे? चौधरी ने। उस्टैंड या मन्ने कह है। ओ बुडंगड़े, चुप रह। देख ले मौसी। बुडंगड़े, बुडंगड़े, मेरे सामने। अरे क्यों बोल जा तू? हाय, शर्म आवे तने? तू मेरे आगे बोलण लग रही है। मेरी सुन कान खोल के बात है, अण में खोट कोनी रत्ती भर भी। गाम में, गुआंढ में नाम सै इनका। अर तने के करया है यो? के करया तने यो? के सुन लूं तेरी बात है? इनने सारा ने मेरे ऊपर हाथ ठाए हैं, नू तो पूछ ले क्यों ठाए हैं? हाथ है, ठीक ठाए हैं बेटी। चौधरी ने। हाथ तो गया है कोनी। तमाशे मार दूं मैं, बोला है मौसी रोज। यो छोरा हाथ ठा दे, मन्ने रोक दिया, मैं बेटा हाथ ना लावे। या न्यू बोली, अक सारा ने थाना पकड़वा दूंगी भीतर, चाकी पीसोगे तमे। थाने में? अरे किन्ने? तू पकड़ाओगी, हैं? इनकी बात सुन ली तने, मेरी तो सुनती ना तू। तेरी के सुनूं, सुनण जोगी कोनी। ठीक सै तो इनकी सुन तू। डटे कोनी। फोड़ के विनाशन मेरा है कोनी, अर मन्ने सारा बेरा है, तू कड़े चाल रही है। कड़े चाल रही है? चौधरण, के कहण लाग रहे तम? चौधरी साहब, ठीक कहूँ सूं मैं, जिसकी बका मारी है ना या, उसकी मैं क्लास ला के आई हूँ, न्यूए कोनी आई मैं। बका में? हाँ, बका में। न्यू कह्या करें कान कच्चे हो ने, वो कद्दे घर उजाड़ दे। मन्ने या शिक्षा कोनी दी थी चौधरी, तू घरां जाके ने और उनकी रापट रोळ मचा दिए। हाय, उस दिन के कहती तेरी भाभी तेरे कान में? माँ। हाँ, कान में क्या कहती? हाँ। तो माँ सुन। आँखां में जी काढ ल्यूँगी, बेरा कोनी। के सुन ल्यूँ? न्यू कहती, अगर वे तेरे गेल जिसा बर्ताव करे ने, तो भी उन गेल उसाए कर। फिर ये किसा बर्ताव करे? कमा के घरां ल्याते होंगे, तने उड़ी रहण दे सैं। मन्ने भाभी की बात सही लागी। अच्छा। अर बाबू, माफ कर दो मन्ने। यो तो कह रहा माफ करेगा कोनी, मेरी सुन कान खोल के बात है। जे इनकी सेवा करेगी तो मेरी बेटी सै तू, ना मेरी कोनी लागे छोटी तलाकण तू। ना माँ। मैं माँ हूँ पाप की और धर्म का बाप सै, अगर इज्जत तै रहेगी तू तो आ जाइए मेरे घरां, और ना मेरे दरवाजे तेरे लिए बंद सैं। अरे बस, अर चाहे मार के काढ दिए चौधरी, और मैं तेरे फोन ना कर दिए, कोई तेरा आपत्ति नहीं आने दूंगी। उरे रह तू, घरां ना बड़ जाइए। हाथ जोड़ के एक बात कहूँ हूँ आपने, आगे देखो, ले जाते हो या उड़े जाना चाहती हो, उड़े ले जाओ। देखो, गांव में जमा डोंडी पिटवा रखी है, घर का बेटा, नाश कर दिया माँ जी। मेरी सुन। म्हारा घर में सुख शांति रहा करदी, इसने जमा कलह कर दी। इब आप समझदी हो तो समझा दो। इब समझाण का, बेशक ले जाओ। समझाण का फर्ज सै बेटा थारा ही। बाबू, माफ कर दो मन्ने। ब्याह दी अर उरे थारा घाल दी, मेरी ओड़ तै क्यूकर राखो? माँ। मन्ने माँ ना कह तू। चौधरण। बाबू, कह दो ना माँ ने। एक मिनट। चौधरण, देखो, स्याणे माणस कह्या करें, जो सवेरे का भूलेड़ा सांझ ने घर आ जाए ना, तो उसने भूले नहीं कहते। बालक सै, इसके समझ में आएगी। अरे या बका तो पत्थर ने पाड़ दे। मेरी सुनो चौधरी, हद पार कर दी। सुन तो मैंने उस दिन ली थी, फिर मैं कह कोनी सकी, मैंने सोची बहू ने कहेगी तो तेरा घर उजड़ेगा, और बेटी ने कहेगी तो या मानने कोई नहीं। क्यों, ये तो बिराणी बका में चढ़ रही है। बाबू, मन्ने कदे भी इसा बर्ताव ना करा। कोई बात नहीं। लेकिन भाभी की बातां में आके मैं इतना सब कुछ कह दिया, भला बुरा। मैं भाभी का खोट कोनी समझूं, खोट तेरा समझूं जो तेरे कान कच्चे थे। चौधरण, प्रीति के समझ में आ गई है। आ गई ने? ना कहो। तो उन्ने भी समझा दियो। इनने भी समझा देंगे यार। बेटा, एक बात है, तेरी माँ ने चाह पानी कोनी प्याओ तू? या किसे गुलकंद खुआव दिया? अरे समझा दो, घणे थप्पड़ मार दिए बे। एक सेकंड। तो गुटका बना लिया। पहले सारे ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, माँ ने बसाया बेटी का घर। घर तो बस्या करें बेटियां गेल्यां, जो इस वीडियो में दिखाया गया है। और उजाड़े जाया करें जो बीच में आपने देखा भाभी का और ननद का जो सीन था। तो भाई, उजाड़ना नहीं है, हमने घर बसाने हैं। वीडियो ने देख के ने शिक्षा लिया करो। अरे एक बात और कहूंगा, वीडियो ने देखो भी हो, हमने कोनी कहते देखदे कोनी, फिर ना तो कमेंट करदे और ना शेयर करदे और ना लाइक करदे और ना सब्सक्राइब करदे, क्यां तो कोनी करदे रे। जोटा मार दिया करो भाइयो। थारा न्यू समझ जरा ही लागेगी और म्हारा घी बरगे लागेगी, क्योंकि थारा ताम सां, म्हारे तो ताम नहीं हो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।